नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। चर्चित आईएएस अभिषेक सिंह का बड़ा मुराद पूरा हो गईल बाटे। उनका इस्तीफा स्वीकार कर लिहल गईल। वो सरकारी सेवा से पूरी तरीका से मुक्त हो गईल बाने। अभिषेक पिछला साल अक्टूबर में ही इस्तीफा दे रहन और अभिषेक का इस्तीफा गुरुवार से स्वीकार मानल जाई। यही आधार पर ही देयों का लाभ दिहल जाई और कई फिल्मन में काम कर चुकल अभिषेक सिंह लंबा गैरहाजिरी के कारण फरवरी 2023 से ही निलंबित चलत रहने। अभिषेक सिंह के जौनपुर से लोकसभा चुनाव लड़ने का भी चर्चा समय समय पर होत रहेला और उनके करीबी के मानल जाओ तो अभिषेक सिंह का सपना बाटे कि वो जौनपुर से सांसद बने और ओइजा के लोगन का सेवा करें। कहल जा रहल बा कि वो अपने यही सपना के पूरा करे खातिर जौनपुर में लगातार एक्टिव भी रहना। जौनपुर में भव्य गणेशोत्सव करावल गईल और ओइजा के लोगन के अयोध्या में ही रामलला दर्शन करावले का व्यवस्था भी करावल गईल। अभिषेक सिंह का पत्नी दुर्गा शक्ति नागपाल भी आईएएस अधिकारी है। अभिषेक वर्ष 2015 में प्रतिनियुक्ति पर दिल्ली चले आई न। 5 साल बाद वापसी पर उनके गुजरात विधानसभा चुनाव खातिर प्रेक्षक बना के भेजल गई। ओइजा कार के आगे सेलिब्रिटी के अंदाज वाला उनका फोटो सोशल मीडिया पर गजब वायरल भइल। त निर्वाचन आयोग भी ओके लेके संज्ञान कर देहलस। 18 नवंबर 2022 के उनके प्रेक्षक ड्यूटी से हटा दिहल गई। जौनपुर के ही रहे वाला अभिषेक सिंह अभिनय के भी शौकीन हवे। अभिषेक सिंह के पिता कृपाशंकर सिंह उत्तर प्रदेश में आईपीएस रहने। अब वो सेवानिवृत्त हो चुकल बाने। वहीं अभिषेक सिंह के द्वारा लोकसभा चुनाव लड़ने का चर्चा समय समय पे होत रहेला, लेकिन जब उनके पिछले साल जौनपुर में पहली बार भव्य गणेश उत्सव करावले और बॉलीवुड के हस्तियन के बुला के सांस्कृतिक आयोजन का ऐलान कर दिया गईल रहे। ऐलान के बाद ही तय हो गई कि वह अगला लोकसभा चुनाव खातिर जमीन तैयार कर रहल बाना। मीडिया जब उनसे बार बार ये सवाल पूछलस तो उनके द्वारा इनकार कर दिल गई। ऐसे में साफ हो गई कि अगले चुनाव में वो उतरे वाला बाना। अब अचानक इस्तीफा देके अपने मंशा के अभिषेक सिंह साफ कर देना। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।